नमस्ते संगवारी हो, त आज मैं बनावत रहे हौं शाम के नाश्ता बर फरा, जेमा मोर फरा ह बरा गे हे। अउ मैं ह बनाए के शुरुआत करत हौं। कढ़ाई ला गैस में चढ़ा दे हौं संगवारी हो, अउ कढ़ाई मोर गरम होथे, थोड़ा पानी रिहिस ओमा, तेन ह सुखावत रिहिस हे। अउ पानी ह सुखाथे तब मैं डालत हौं तेल, काबर कि मैं फरा ला फोरन देके, पानी डाल के, बघार के बनात हौं। एमा डाल दे हौं तेल संगवारी हो। ओकर बाद मैं ह सुधारत हौं मिर्ची, मैं सूखा मिर्ची करके बनात हौं। आप मन कइसे बनात हव, कमेंट में ज़रूर बताहू। अउ डालत हौं साथ में मैं ह तिली। त अभी मैं ह ओला निकालत हौं, तेल थोड़ा गरम होवत हे संगवारी हो। अब मैं डालहूँ ओमा मिर्ची, काबर कि मैं मिर्ची अउ तिली के मिक्स करके बनात हौं सूखा मिर्ची में। ये देखो संगवारी हो, मैं डाल देहूँ मिर्ची ओमा, अउ डाल दे हौं थोड़ा से तिली, तिली के फोरन देत हौं एमे, काबर कि एहा टेस्ट में फिर अच्छा आथे तिली अउ मिर्ची के फोरन ह। देखो संगवारी, कइसे तलावत हेवय। अउ एकर बाद में डालहूँ थोड़ा सा पानी, जब यह थोड़ा सा भुंजा जाही त, काबर कि तभे बघारबे अउ बनाबे त अच्छा लगथे। अब मैं डालत हौं संगवारी हो एमा थोड़ा सा पानी, चन करके आवाज़ आही। अब ढक दे हौं संगवारी हो एला मैं ह। ओकर बाद एमा थोड़ा से जैसे ही उबाल आही, ओकर बाद मैं एमा फरा ला डालहूँ। तब फरा ह उसनाही, ढक्कन ला ढक के बनाथन संगवारी हो, तब फरा उसनाथे। देखो मैं पानी डाले हौं त ओकर कलर ला पीला पीला दिखत हे, लेकिन मैं एमा हल्दी नहीं डाले हौं संगवारी हो, मिर्ची के असर हरे। अब मैं फरा ला डाल के एला पके बर छोड़ देहूँ।